संगवारी हो, हमर सीजी ब्लॉग में आप मन के एक बार फिर से स्वागत हे। अउ आप सब कैसे हो? आशा करत हव बहुत बढ़िया होइहा। संगवारी हो, आज हमन हा अपन घर ला बताबो कि हमन कैसे घर में रथन। त चला संगवारी हो, हमन बैक कैमरा से आप मन ला बताथन। तो संगवारी हो, बाहर ह कुछ इसने हवय। अउ संगवारी हो, ये गाड़ी खड़े हे, ते हमर नो हे, या आने मन के। तो संगवारी हो, ये हरे हमन मेन गेट। अउ त अब ए हरे संगवारी हो हमन के हाल। ए दे, ए कना हवय सोफा, ये सोफा हमन के नोहे संगवारी हो, यो आने मन के। तो ये दे हरे हाल, ए मेर हमन बैठथन उठथन। अउ त ए संगवारी हो, ए कना ह आगे, ए दे हर्षु बैठे हे ए कना। अउ ए मेर हमन संगवारी हो सुतथन ए कना। अउ ए दे हरे हमन के गद्दा, हमन कना अभी खटिया वटिया नइ हे संगवारी हो, कुछु भी बेड वेड, त हमन खाली वही दसा के सुतथन। इहाँ हमन कुछु नइ लेहन, काबर कि जानत होइहा कि हमन छत्तीसगढ़ म नइ हन, अभी अंते आगे हन। तो अंते आहन ते इहाँ हमन कुछु नइ लेहन संगवारी हो। अउ ए हरे संगवारी हो हमार पूजा, जहाँ हमन पूजा करथन, इहाँ हमन भगवान राखथन अपन अपन। अउ ए दे हे मोर बैग, अउ ए कना ए मन के ड्रेस व्रेस मन, हिमानी हर्षु के ड्रेस मन रखे हे संगवारी हो। त स्कूल के, अभी स्कूल ड्रेस ला भी पहिन के नी जात हवय, तो कल ले ना, कल ले एमन के स्कूल ड्रेस ला पहिन के जाही, त कल ले मैं आप मन ला वो वीडियो ला बता दूहूँ। तो संगवारी हो, ये दे हे कना हमन कपड़ा उपड़ा टांगे हन, अउ ये दे संगवारी हो, ये हरे किचन, जिहाँ हमन रांधथन। तो ये दे हे कना चावल बोरी रखे संगवारी हो, ओ हरे चावल बोरी, अउ हरे आटा। ए मेर हिमानी, हर्षु के आँखी कना ये हो गे रहिसे ना, त दवाई ले गे रहेन, मतलब डॉक्टर हो गे रहेन, त ओ दवाई वाला दे संगवारी हो। अउ ए मेर बाजार ले सामान वामान लाए रहिसे, ते मन ह हवय, ओकर ना पताल वताल मन दे। अउ अभी डब्बा वब्बा कुछ भी नी लेहन संगवारी हो हम, काबर के ओ मसाला वसाला धरे बा, त देखत हन अभी पेमेंट वा होही, पैसा वैसा आही त लेबो संगवारी हो। अउ ये दे कना बर्तन मन भी जादा नी हे संगवारी हो, जतना हमन के मतलब हमन यूज करथन, तिसने तिसने ल लेहन अभी। अब बाद में संगवारी हो धीरे धीरे लेबो, पैसा होत जाही त। अउ अभी नइ हे त हमन जइसे हवय ओतकीच म चलात हवन। त संगवारी हो, ये हरे दे पानी रखा हे। इहाँ संगवारी हो, नल ह रोज दिन आए नहीं, तो एक हफ्ता या 4 दिन, 5 दिन म पानी आथे, त हमन ला इसने पानी ला स्टोर करके रखे बर लागथे, पिए के पानी मन ला। तो एदे इसने संगवारी हो, एदे कुकर हे मा हमन भात रांधे हवय, एमा सब्जी हवय, अउ एदे मसाला वसाला के पाकिट मन ला एमे रख दे हवं। त अब डब्बा ले लहंव, त मैं भरिहंव संगवारी हो। अब एदे हे कना खूंटी वा, तेमा ओमन ला टांग दे हवं, ये दू ठा जो हवय, एहे तेला। अउ संगवारी हो, ओकर बाद आथे, ये हरे संगवारी हो, ये हरे बाथरूम। त अउ बाथरूम म संगवारी हो, ये दे आईना लगे हे। त हमन ह एकरा अपन कुछु कुछु जो पाउडर वाउडर कुछु कुछु हे, मोर जादा नइ रहे संगवारी हो, खाली ये दे तेल हे, अउ ये सूखा पाउडर हेबे, अउ ये शैम्पू हे, अउ ये क्रीम हे, त ओला मैं जादा लगाव नहीं संगवारी हो, कभू कभू लगाथों। अउ ये हर हे, एमा ये सब डब्बा हे संगवारी हो, एमन म हमन ह कुछु कुछु ला ये दे राख लेथन। एमे साबुन वा हवय, तो ऐसे। अउ ए दे संगवारी हो, ये हरे हमार बाथरूम। तो एमा हमन ह नहाथन धोथन। अउ ये दे संगवारी हो, ये हर हे टॉयलेट। ओकर बाद संगवारी हो, ये हर हे अउ अलग, ये ह हमन के नो हे संगवारी हो। ई कति पानी आथे, ओदे ओ पाइप दिखत हे ओदे, ओही पाइप म पानी आथे संगवारी हो, त हमन ह ओही में पानी ल भरथन। ए रूम मालकिन मन के जानत हव कि हमन ह रेंट म रथन। तो संगवारी हो, इहाँ से निकलथन। अब ये ह, ये दे संगवारी हो, ये किचन विचन ए। अउ ये दे कना हिमानी हर्षु मन हे। हर्षु ह अपन जूता ल पहिन पहिन के देखत हे, जूती ल। अउ हर्षु ए कना खड़े हावय। अउ ए हर तहाँ ले बाहर ए दे। त संगवारी हो, हमार ये घर ह कइसे लागिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू। अउ संगवारी हो, जानत हा यह कि हमार रेंट के, हमन इहाँ किराया दे के रथन संगवारी हो। अउ यह हमार घर नो हे, अउ हमार घर हरे तो ओकर स्क्रीनशॉट मैं ह लगा दूँ संगवारी हो यहाँ पे। तो ओमन फोटो ला मेहे के हमर घर के जो बाहर कइसे दिखथे ओकर। तो संगवारी हो, अभी जब हमन घर जाबो त हमर घर के वीडियो आप मन ला जरूर बता दिहूँ, हमर घर के जो मतलब हावे तेला होम टूर। तो हमर घर ह इसने नइ हे संगवारी हो, पक्का वक्का के दे जइसे हावे तइसने। हमर घर ह माटी के। अउ त संगवारी हो, घर जाहूँ त आप मन ला जरूर बताहूँ। त अभी नइ जात हूँ, त जे दिन जाहाँ त दिन बता दूहूँ। त संगवारी हो, हमार वीडियो ह आप मन ला अच्छा लागिस होही त लाइक कर दूहू, कमेंट कर दूहू। Thank you.